अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला थावे वाली मैया की, आमी वाली मैया की। Mixed by Pramod Sagar. सेडवा सावारी कोके आई जोई तू माई हो बेटवा के आशा रपुराई जोई तू सुनना सेडवा सावारी कोके आई जोई तू माई हो बेटवा के आशा रपुराई जोई तू बेटा तोर बोलावा तावे दर्शन देखाई जइतू बेटा तोर बोलावा तावे दर्शन देखाई जइतू कलसा बैठइले बानी भोगिया जगाई जइतू कलसा बैठइले बानी भोगिया जगाई जइतू कलसा बैठइले बानी कलसा बैठइले बानी प्रेम से बोली तारा चंडी मैया की। उड़हुल के फूल माई देखो मोर झाई दर्शन लाए हो मैया मन घबराई माई हो उड़हुल के फूल माई देखो मोर झाई दर्शन लाए हो मैया मन घबराई भैरो भाई के संग ही माई तू तो ले अइतू भैरो भाई के संग ही माई तू तो ले अइतू कलसा बैठइले बानी भोगिया जगाई जइतू कलसा बैठइले बानी भोगिया जगाई जइतू कलसा बैठइले बानी कलसा बैठइले बानी बैठइले बानी बोला बोला सच्चे दरबार की। सुनना छाकल लवंगिया मैया असरा लगइले डीजे बरजे सयाव तोहके बोलइले माई हो छाकल लवंगिया मैया असरा लगइले अरविंद भोलायाव तोहके बोलइले गुडू गारास के माई रहिया देखाई जइतू गुडू गारास के माई रहिया देखाई जइतू कलसा बैठइले बानी भोगिया जगाई जइतू कलसा बैठइले बानी भोगिया जगाई जइतू कलसा बैठइले बानी छाया रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।